ठीक गोले में पाही जी कितना क्लास गहना गुड़िया पहनल में छूट जाई कैसे काजर लगावल छूट जाई वही के चलते हेलो तार माइक बेस कम कर साउंड कम कर बेस कर तने और सटाल हरा ना अधिका ढेर दूर बहु हरा दो तने पर सटाल हो जाए ओके रह दो ठीक बा हेलो वाह अब तो हमारा शर्म लागता कि हम का गाएं हां जी एगो दुर्गा जी के प्रसंग गा के छोड़ने हो व्यास सम्राट कमलवास जी हैं हाय हाय और प्रसंग के आगे बढ़ाओ में यहाँ के गुप्तांग फाट गइल हो तांग भोजपुरी में पर्दा में बोले के बा पहलवान जी का देश बा गुप्तांग माने एको लाइन ना बढ़ल हो कि महिषासुर कैसे विश्व विजेता बनल तारा में एक दो जना हमारा संग रहलो बोलो प्रसंग जानत आगे तारा के बतावल हो ना मौरी दुखी हो गई ई ना चाहे कुंवर जी दुगोला के माने होले एगो व्यास प्रसंग छोड़ ले बा ता से दूसर का व्यास बढ़ावे तो ना बढ़ल हो यूट्यूबर लोग गवाह बा सुबह डाल दी बताई रो बुजुर्ग व्यास बताई वो बुजुर्ग बानी हां बुजुर्ग बताई बुजुर्ग व्यास बानी रोवे बता हमार 52 साल भइल और 68 साल होता उम्र 68 68 आ तब रुआ प्रसंग ना गनी कितना शर्मिंदगी हमरा भइल एकरा से बेसी शर्मिंदगी रुआ भइल होई बकरवा बुझाइल ना होई ऐसे करवा सबके शर्म बहुत पहले गवा दिलेलु सिखा दिया ला पहले शर्म करवा सब जान लेना कि शर्म कौना जंतु के नाम हो हेलो बहुत सुंदर घरे झाट रोटी नहीं मिले तो दूसरा का रोटी बनवाए खाता रहे एबरा खाए के बरा जी एबरा कौआ गुह ना खइले होई ई खाना खाता रहे हई लइका आपके हक के आइले कहला ना पहले भात पर मार भरल भोरे पत्थर मन करता पोतल में होग दी हम एगो बात कहबी कि कुंवर जी पंखा तर कर नहीं खेला गो त लैंड के हवा खा कोई न ए में अश्लील कहां बा में पढ़ल लिखल लोग बैठल बा हमरा दरोगा जी बानी दरोगा जी लैंड माने का होला एल ए एन डी लैंड माने भूमि तम इहे न कहल कि जन धरती पर हवा चलता भूमि पर प्रकृति प्रकृति के हवा खा मैं कहूं कि तू नहीं खा पंखा लगा तो लैंड के हवा खा ते में कहा हम गलती दरोगा जी बोले बने लैंड माने भूमि होला ये भूमि में प्रकृति में जन हवा बा वो वातावरण हमने के शुद्ध मिलेला आ तू गलती बुझ लेला यही सब कहले कि नॉन मैट्रिक व्यासन से गावल ठीक नहीं है दूसरे लैंड बुझ पढ़ा लिखल आदमी के बात पढ़ा लिखल समझी जी जी दरोगा जी जन बाणी बोलो जी दरोगा के हो बुझी इंस्पेक्टर बुझी अब वहाँ के अपना मूड में आके बोल दी अंग्रेजी में तो होम गार्ड लोग ना बुझाई वो है ही कर दशा बा पुरान बाड़े बाकी होम गार्ड हमें हम के हई जो रउआ हई थाना प्रभारी कहल जाला का है थाना पर भारी जे होला उहे थाना पर भारी कहाला माने थाना पर सबसे भारी के हो थाना पर भारी भारी माने थाना का मलिकार तो रउआ हई आई का इंग्लिश शब्द के ज्ञान नहीं पढ़े के बड़ी गाड़ी मारे होतल तू काहे में कहता रह उनका में दल में बोलल हो तही से बोलता रह जवाब मत दो उनका साढ़ू का लइका हा तू हमरा साढ़ू का लइका बताओ जवाब मत दो महेश पांडे जी बैठल बनी बाबा के गोल लगनी हां बाकी रो आप रहन छोड़ दी 30 गो रुपया चोरा लेला कुंवर जी कहला के बगली दिखाओ टीका अगरबत्ती बारे कती है जत दी रुआ 50 रुपया हम खुद देवे टीका कराई तले फिर 30 गो रुपया चोरा लेनी अब तने गीत संगीत में चला प्रसंग भइल हम ए भाई हनवा हो चाय वाला भाई हनवा चाय चलो भाई जोली सुभाष भाई से दूरी मत बनाओ आ तू बेकार में डरा लू
तारा के छोइयो दी तो तार कुछ घटी सब हो तो एगो बहिला नचनी आइल बिया के ना बिया सब फैला चल जाई। फिर में बानी फिर मुड़ी छिलवाओ के घबरा मत। फिर में हम लागल बानी वही में धोखाबाज नचनिया जन हो जाई ओकरा के बहुत मार मारे के पड़ला। हेलो अपना के सती बनत रही हमरे एगो संगतिया इनका के 200-300 बार कहले होई है सेवा नाम ना बताई लेकिन लागो संदीप धोखा के हो गए संगतिया संगतिया के धोखा दे दे से बहुत बड़ गलती हो। भाई भाई के धोखा दे दो प्रेमी प्रेम के धोखा दे दो तो मैं तो रिजल्ट मान लगी गोलियां मार दो बाकी प्रशासन के चलते ना मारल जाला ना गीत संगीत में चले के मारू प्रसंग भी हम छोड़ रहे ता से ना गौनी हो हमारा शर्मिंदगी महसूस होता बहुत ज्यादा। दुर्गा जी का उत्पत्ति तो गावे के चाहत लो पिंकी अच्छा नचनी आई कोनो बजाय ना होई पिंकी जी हम तो गोला हाथ और कुछ कुछ बोले का पड़ला से खिसियाए के नहीं पिंकी जी अच्छा इंसान हुआ है लागो संदीप वाह वाह कुंवर जी कुंवर भैया पिंकी के खिसिवा दल बन के ना भी खिसिवा दल बन वाह वाह चाहे लेकिन खिसिया जाए चली लागी अब मिलन हुई किन हुई हो हेलो राम हो जय हो माने महाराज हद रोवा को दिले कबू कबू 90% चार्ज 10% के बाद वीडियो कॉल होती है इतना खुशी सब दूर पार दी